भारत माथे बीजों रे राज करणो तो अंग्रेजों रो। जणे एक जणो आयो सर्वे करने के भारत ने गुलाम कीकर बणावणो। जण बाऊ सर्वे करन पासो जान उठे बारे उठे ब्रिटेन में उण कह्यो के इण देश ने गुलाम बणावणो असंभव है। क्यों, थोने ठा है? के इयों रे राजाओं रे में देशभक्ति भरियोड़ी है कूट कूटन। प्लस ए आपरे कुलदेवी रा इत्ता कट्टर उपासक है के इयों रे कुलदेवी लड़ाई रे मों तलवार रे प्रतीक रे रूप में साक्षात इयों री भेळी लड़ री है। इयों ने हरावणो हपनो आवी। जण ए के कीकर करणो? जण वो पासो कह्यो के कीकर करणो? जण बाऊ होसियो, होसियो, होसियो। पछे के यूं करो के यूं हुगलो पाणी हिकाओ। हुगलो पाणी पीणो हिकी, जण बा बिनो झीलियो, आखो दिन झीले कोनी, नी कोई देवी री पूजा करे न यूं ज पड़िया रही। जण देवी ने पोता री, जण होळे होळे कुण लड़ी और भेळो तलवार रे रूप में। जण बा होळे होळे आ हुगलो पाणी लायो, हुगलो पाणी लायो। पछे वो अंग्रेजों कहे, लो भाई, हमें काई कमी है, भारत ने गुलाम हमें कीकर बणावणो, हमें तो आपे लेगा रा, इतनी खेप पहुंचाई न अजे काई है? ऊ के अजे इयों रे मों अभिमान नी आयो, अभिमान नी आवे जड़े इयों रो नाश वे नी। जण के आ दो सिंह री पदवी, दीनी सिंह री पदवी। जण के अजे काई है? जण के ए तो यूं होया रा, पण ए पुरोहित है नी, ए इयों रो धर्मगुरु है नी, ए बा इयों री ए राजा के इनी ज मोने एक धर्मगुरु री। ते उणने धर्मगुरु नी अहंकार लावणो पड़ी, अई तो काम ही नी आवे। जण के उओ नी दो सिंह री पदवी, आ दीनी थोने। हरिओम। आ मारे केवणे काम कोनी, देख लो इतिहास। आ बात है, हकीकत आ है बा। आ हकीकत हुई है, झूठ नहीं है आ। के उआ बिना मोको देवी ने छोड़ी अन लड़ाई में हारिया। अन सिंग लगायो, अहंकार आयो, अन ओ थोने दीनो भेंट, लो गुरु, मैं तो बर्बाद होया रा न थे ही हो जाओ। हकीकत है आ, हकीकत है आ बा, मजाक नहीं है। थोने होरी लागे के दोरी लागे, हकीकत बताणो मारो फर्ज है। एक मायो बायो थोने को इंस्टाग्राम डिलीट नी करिया, तो मूं उठे रेवतड़े में तो कहन आयो, थोनी के हूँ थोरो नाश होई नी करिया तो। हाँ, बीजो काई कहूँ? भाई, पढ़ाई पोताई थोरे हमें कणू बात करनी है, थोरे घरे धणी बात करनी है, पीरियों बात करनी है, भाइयों बात करनी है, आरो मु करो, इंस्टाग्राम कणू बातों करो, बताड़ो। भाई, इस थोरे कट जरूरत है? काले डिलीट नी करिया तो देखजो, मने ठा नी है। और इने चक्कर में थेंग बा धूड़ हुई री। ओ है काई, मने तो हमें महीनो पहला ही छोकरो कह्यो है, मने तो ओड़ो ठा ई नी हो, काई बा हो रियो है, एकदम पतन हो रियो है अपरो। ए इंस्टाग्राम एकदम काले हूँ डिलीट नी करिया तो देखजो। पछे यूं मत कहीजो, कंवारी बायो है इंस्टाग्राम डिलीट नी करिया तो बा थोने हकरो वर नी मिले, ध्यान राखजो। और बीजो तो काई करूँ, हारियोड़ो आईज कहूँ। थोरे इंस्टाग्राम में जावणो है दे, मने आ बताओ पहली। भाई, इंस्टाग्राम में तो घरे धणी बातों होती नी, तो हिद जावणो है। ए काले हूँ डिलीट नी करिया तो देख लीजो, करो हाथ ऊंचा करो, कुण कुण करी? काई इतो री जे हास कहीजो। ए मूं काई नी कूं, हाथ ऊंचा करो यार, अठे बैठा जको मूं कितो रे इंस्टाग्राम कुण हलाड़े, काई नी कूं बस। अन नी करिया तो मने ठा नी है, झूठ मत बोलजो। मने ठा है थे, हाँ, मूं हजमी रो, थोरे घर धणी कटी होमा बैठा होई ना, हाथ ऊंचो करे, ठे पोल खुल जाई। हाँ, आई बात है ना बा। हाँ, आई जे एक बीजो काई है। काले हूँ इंस्टाग्राम डिलीट कर दीजो एकदम। हमें लार काई रियो? काई रियो तो नी बाकी। उबा रो, उबा रो। काई है? अन एक भाई रे देखो, इयां बूढ़ियों ने कहूं, बायां बा घरे बैठी वे, तो दोई पक्ष हूं समझाइश कर, बा उन्हें घरे मेलो। परणाई पोताई कन्या घरे बैठी तो पूरो गाम दोषी है बा। अन उन्हें पूरे गाम ने कटी न कटी दंड भुगतनो पड़ी। इण हारू बा समझाइश कर, अन बाकी ईगो है, कुछ नी है। मैं राते देख्यो तमाशो, सिर्फ ईगो है बात। अन भाई घरा धणी आगे केड़ो ईगो, अन थोनी छोकरो थोनी को पर घर में केड़ो ईगो रे। आ काई है डेरो? सिर्फ बात रो ईगो है। इण ईगे ने छोड़ो अन थोरो घर बसाओ, होरा हो। बा आ रीति एकदम गलत है, काई ठा कटी आई। जिनोई पैरियों पसी तो हमां थोड़ा भर तो ब्रह्मचर्य रो पालन करनो पड़े, ने उण दिन ही खंडित हुए जणा तो बा दोष है हमाओ। अन पसे उणे जिनोई ने थे बाथरूम में खूंटी रो हार बणाओ बा। साक्षात गायत्री रो रूप है आ जिनोई, ध्यान राखजो। और गायत्री ब्राह्मण ने इतनी प्रिय है कि कोई देवता बारे वे तो हाली, पण बा इण गायत्री ने हर समय इण साथी हूं लगायोड़ी राखणी। कितो मोटो महत्व है इनो। अन मारी गारंटी है बा, थे जिनोई रो पालन कर दो, कोई अपवित्र शक्तियों, केड़ो ही मोटो तांत्रिक सौतन थोरे बाल बांको नी कर सके। कोई भोपोक्यो सौतन, लाड साहब सौतन बा जिनोई रो पालन करे नी, उन्हें कोई टस नी कर सके। थे लारे तो बड़कट बात करो। इण हारू बा जागृति लाओ, अने जिनोई संस्कार अनिवार्य रूपों, ए काशी में नोटे ब्राह्मण है, विवाह जितो खर्चो करे, इयो करियो न, थे करियो न, दोई छोकरो ने। एक रे करियो। विवादित तो खर्चो है। विवादित तो थे मती करो, पण बा इणो मोरत कढाओ अन नॉर्मल एक हवन कराओ, ब्राह्मण ने बोलाड़ नॉर्मल हवन करा अन छोकरो ने बा पेराओ। छोकरो री बुद्धि में फरक आई, हूँ गारंटी में कह रियो हूँ बा। और नियम कोई चीज, हमें एक बात कहूँ कि स्कूल जावे जणो हर स्कूल री अलग ड्रेस क्यों वे? कोई के जिंदे वो काई वे? ड्रेस क्यों वे? ड्रेस रही जण उणने लागी कि मूं वर्दी में हूँ। फौजी बॉर्डर माथे जावे जण भाई आ वर्दी आड़ी क्यों पहरे? आ वर्दी नी वे जण तो उणमें जोश ही नी रे। पुलिस री वर्दी क्यों वे? डॉक्टर री वर्दी क्यों वे? हर आदमी री वर्दी वे। तो बा थोरी आ वर्दी है अजमो। आ पहरियोड़ी होय जण जोश रही, कोई गलत काम करते हाँ तो और विचार आई, हाँ। एक इणो नियम है बा, एक तो अनिवार्य रूप हूँ है, अन आ तो जिंदो ही नी पहरी तो ही थोने राखणो ही पड़ी, हुगले पाणी हूँ तो थोने आगो रहणो ही पड़ी बा। अन आ तो जो ब्राह्मण कुल में, अन नी जण यो करो, कोई एड़ो वे तो लारे और राजपुरोहित लगाणो बंद करो बा। कलंक हो थे समाज रे माथे, कोई एड़ो वे नी, तो बा लारे पुरोहित जाति लगाड़न कलंक मत करो, हेंगो ने कलंकित मत करो, आ जाति लगाड़नी लारे बंद कर दो नी वे तो। हाँ, बीजो तो काई करूं? अन पछे इणू धके मूं तो अन गाम बारे कराणा हरू करूं बा, छोड़ूं नी। हाँ, इणू धके हमें तो मूं कहन जाऊं, अन माऊं सोन सोन आन मिल जो, मूं हमा थापी देऊं बा, काई नी कूं, हकीकत काई नी कूं। ठीक, डरजो मती के कटी बाबू बेइज्जती करा दी, माइक में मरियो ही नी कूं मूं। अजे तो मूं वार्निंग देन जाऊं, इणू धके बा उण गाम में आऊं, जागण देऊं, अन हुगला पाणी पीऊं रा फोटो परो सपा अन सोरा रे माथे लगाड़ूं बोट मारो। हाँ, बीजो काई आई जो एक बा, बोट लागेला माथे सोरा रे माथे, ध्यान राखजो। अन हकीकत लगाड़ूं, मूं तो कहूं जको भले करूं, मरियो ही नी रूं। पर आ जाइजो रोकण ने थे। बीजो तो काई करूं? अन पछे उण गाम में ज माइक में नाम बोलूं के फलाण जी रा सुपुत्र एड़ा बढ़िया है जको एड़ा काम करे। नी जण अजे बेगो है, गिणियो मिणियो कोई वे तो आ जाइजो उठे। अन पछे एड़ो ने थे बा इनवाइट नी कर सको कटी जागण में, विवाह में, कोई फंक्शन में। पूरी रोक लागेला। और साफ बात है, लुका सुपत बा अपर पे ही नी। आ उदय है, भली भली जातियों ने बर्बाद करी री बा। ठिकोणा होता मोटा मोटा जकों रा कठिन गया। अन एक बा के मैं तो सिंह, सिंह मती बणो न सिंह जेड़ा बणो बा। सिंह मती बणो, मैं तो शेर हूँ, शेर जेड़ा बणो बा। शेर मती बणो। मोटा बापसी, आज हमें ओ एक प्रथा हुई है, मूं हंसी मार, मैं थोनी राम ठायरा। एक बात कहूँ बा, जित्ता मोटा राजा होया ने पहला, महाराणा प्रताप, महाराणा कुंभा, महाराणा सांगा, वीर दुर्गा दास, रामदास, ऐ ज होता हैंग राजा। ऊ राजा मान होता। जकेर लारे सिंह लागो, ऊरा इतिहास देखो रा। क्यों? इणू अभिमान आयो। अन अभिमान रो नाश हुए। अब अटल सत्य है। अन जकेर लारे दास, राम, कुंभा, प्रताप, शिवाजी, जित्ता ही पृथ्वीराज चौहान बताड़ो, किन्नी लारे सिंह बताड़ो, एक री बताड़ो मने। हाँ, ए हैंग एज लागा, लाल ने एज लागा। अन सिंह लागो पसी नाश होयो, होयो, खुलो होयो, इतिहास देखो कन। ओ थे लपसेड़ो कटूं पकड़ियो, आ बा मारे हजम में नी आवे, बावसी खेताराम दियो, साफ ना देता बा।